टाटा आईपीएल के रफ्तार के गाड़ी बढ़ रहल बा, लेकिन सब केहू के जे सीएसके के फैंस लोग बाड़न जा उ लोग के चिंता भी बढ़ रहल बा। चेन्नई सुपर किंग्स 5 बार के चैंपियन टीम पते नहीं के चलत ई सीजन का हो गिल बा। बल्लेबाजी में जौन भौकाली लौकेला हर सीजन, ए सीजन एकदम बल्ला शांत बा बल्लेबाज लोग के। चाहे टॉप ऑर्डर के बात कला, मिडिल ऑर्डर के बात कला, फिनिशिंग तौर पर माही भैया कब तक मैच के फिनिश करी हैं। अब फिर टाटा आईपीएल के ऐसन कहानी रहल बा कि बीच में दूगो ऐसन तो बल्लेबाज चाहिए जे आके रन बनावे, आ एगो ऐसन बल्लेबाज चाहिए जे आखिरी ओवर में कम से कम रन रेट 10-15 के लेके जाए। वो नहीं खेलौकत, पूरा टीम ऐसा लगा था कि शिवम दुबे पर डिपेंडेंट हो गिल बा। भले हमनी के दूगो नयका लड़का के देखने जा, चाहे शेख रशीद होकर चाहे आयुष मात्रे के मौका मिलल तो यंगस्टर्स पर भरोसा जतावल जाओ। माही भैया नु कहत रहन कि जब युवा खिलाड़ी अहन जा तो प्रतिभा दिखाइहन जा तो टीम के भी फायदा हुई। तो फिर काहे नहीं के मौका मिलत बाकी बल्लेबाज गेंदबाज लोग के। युवा खिलाड़ी के ऊपर सब टीम भरोसा जतावता। 14 साल 23 दिन के वैभव सूर्यवंशी एगो एकर बेहतर उदाहरण बा। राजस्थान रॉयल्स से ओपनिंग करके वो लड़का बता देलस कि जब मौका मिलेला तो मौका एक ऐसे फायदा उठावल जाला। आयुष मात्रे भी आके बहुत बढ़िया पारी खेलन मुंबई के खिलाफ। तो ई बता रहल बा कि युवा लड़का इंतजार कर रहल बाड़न जा कि जब मौका मिली मौका के फायदा उठावल जाई। लेकिन सीएसके जैसन टीम जे इतना सम्मानित टीम बा, पूरा विश्व भर में सबके हुई टीम के बढ़िया से चिन्हला, 5-5 गो ट्रॉफी लोग भी बा, लेकिन ई टीम के ऐसा खराब प्रदर्शन तनिको नहीं खे पचत। एगो भोजपुरी समर्थक के तौर पर भी नहीं खे पचत, कहे कि सब केहू माई भैया से प्यार करेला। जब चेन्नई सुपर किंग्स की टीम जीतेला तो ऐसा लगेला कि जैसे हमनियों के जीत भइल बा। लेकिन ए सीजन ई खराब प्रदर्शन साफ बतावता कि कहीं तो चूक नजर आवता। टॉप ऑर्डर पूरा तरीका से फ्लॉप बा। मिडल ऑर्डर के काम रहेला, खास करके ए सीजन जो देखले बानी जा कि खाली पारी के चलावल ना, स्ट्राइक रेट के भी मेंटेन कईल। पारी चल रहल बा, स्ट्राइक रेट मेंटेन नहीं खे होत। हमनी के देखनी जा पिछलका मैच में रविंद्र जडेजा अइले बढ़िया बल्लेबाजी कैले, लेकिन वानखेड़े के मैदान में जहां रोहित शर्मा सूर्य कुमार यादव पारी के बड़ा आसान कर दिले, रविंद्र जडेजा की ओर तेजी बढ़ावल चाहत रहे। कहें कि 176 रन से काम ना बनी जब सामने मुंबई इंडियंस के टीम बा। रोहित शर्मा पिछलका मैच में बताइए दिले रहन कि जब वो वानखेड़े में खेले रहन कि बढ़िया टच में बाड़े, एगो बड़का पारी के इंतजार रहे। अब फिर जब मौका मिलल तो वो पारी लोकल भी उनकरा बैट से। गेंदबाजी ठीक हो रहा बा, चाहे खलील के बात करे, खलील आके शुरुआती ओवर में विकेट निकाला तरे। नूर के गेंदबाजी बहुत बढ़िया चल रहा बा, लेकिन फिर से वह चिंता बा कि बल्लेबाजी सीएसके के बल्लेबाज लोग के बढ़िया क्रिकेट खेले के पड़ी। काहे कि अगर ऐसे ही खेला चलत रही तो फिर जो टॉप 4 के सपना बा वो एकदम टूट जाई। टाटा आईपीएल अब ऐसन स्टेज पर आ गेल बा, आधा आईपीएल समाप्त हो गेल बा, 7-7 ज्यादा मैच सब टीम खेल ले बा। तो इस समय में अगर लगातार हार मिली तब फिर सामने वाला टीम के मौका रही आगे बढ़े के। तो सीएसके के टीम कुछ कर जा, ऐसे तो काम ना चली। रउआ सब कमेंट करके बताई जा कि सीएसके के टीम में वो कौन कमजोरी बा जेकरा के ठीक करके सीएसके आगे बढ़ सकेला। और जो सबसे बड़का सवाल आवता कि का सीएसके एजो से टॉप 4 में क्वालिफाई कर सकेला, कमेंट करके बताई जा।